बात करबो न्यायधानी बिलासपुर के, जिहां आरएसएस बिलासपुर के द्वारा पर्यावरण के प्रति लोगन ला जागरूक करे बर वृहद बाइक रैली निकाले गइस। रैली पाटीदार भवन ले शुरू होके बिलासपुर शहर ले लगे देवरी खुर्द म समाप्त होइस। लोगन ला पर्यावरण के प्रति जागरूक अउ अपन कर्तव्य के निर्वहन बर करे गए ए आयोजन म प्रदूषण जांच करे गए वाहन के ही प्रयोग करे गइस। रैली के शुरुआत बिलासपुर नगर संघ चालक अउ सह प्रांत प्रचारक द्वारा करे के बाद रैली शहर के मुख्य मार्ग होत हुए देवरी खुर्द स्थित अरपा चेक डैम पहुंच के पर्यावरण संरक्षण बर संकल्प लेहे के बाद लोगन मन द्वारा वृहद रूप म वृक्षारोपण करे गइस। रैली के जगह-जगह पानी पिला के अउ नारा लगा के स्वागत होइस। कार्यक्रम म आरएसएस के पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ता मन संग गणमान्य व्यक्ति मन बढ़ चढ़ के हिस्सा लिहिन। कार्यक्रम म बिलासपुर के नवनिर्वाचित सांसद अरुण साव कार्यक्रम म उत्साहपूर्वक शामिल होके वृक्षारोपण करके पर्यावरण के संरक्षण बर अपील करिस। एक सेकंड, भैया डालिएगा ना। अमित भैया देखो तो, भैया।